नेपाल मण्डल समाचार लिसे क्लासिक डायमन्ड ज्वेलर्स। ज्वजलपा। नेपाल मण्डल समाचारय् लसकुस यानाच्वना। दकलय् न्हापां आःतकया मू मू समाचार। बिमस्टेकया प्यक्वःगु सम्मेलनय् ब्वति कायेत झाःपिं दुजः देय्‌या कार्यकारी प्रमुखतय्‌त राष्ट्रपति विद्यादेवी भण्डारीपाखें सामूहिक भेट। बिमस्टेकया माध्यमं दक्षिण एसियां दक्षिण पूर्व एसियायात स्वयेगु प्रधानमन्त्री केपी शर्मा ओलीया धापू। प्रधानमन्त्री ओली व बंगलादेशया प्रधानमन्त्री हसिना दथुइ द्विपक्षीय भेटवार्ता। डाक्टर गोविन्द केसीं तःगु मागय् नेपाल चिकित्सक संघया स्पष्ट धारणा मवःगु सांसदतय्‌गु धापू। विश्व कला परिषद एसिया प्रशान्त क्षेत्रया 37क्वःगु अन्तर्राष्ट्रिय सम्मेलन येँय् सुरु। व राजकीय भ्रमणया झ्वलय् फ्रान्सया राष्ट्रपतिपाखें डेनमार्कया राजधानी कोपेनहेगनय् साइकल यात्रा। I am a woman, strong and free. I am a woman, I have achieved. I am a woman, courageous and bold. I have refined. I feel dauntless. I am divine. I am a woman of today. Celebrate the joy of womanhood with a new divine collection from Classic Diamond Jewellers. आः पूवंक समाचार। बहुक्षेत्रीय प्राविधिक नाप आर्थिक ग्वाहालिया निंतिं बंगालया खाडीया कुतः बिमस्टेकया प्यक्वःगु सम्मेलनय् ब्वति कायेत झाःपिं दुजः देय्‌या कार्यकारी प्रमुखतय्‌त राष्ट्रपति विद्यादेवी भण्डारीं सामूहिक भेट यानादीगु दु। बिहिबाः शीतल निवासय् जूगु मंकाः भेटवार्ताय् राष्ट्रपति भण्डारीं दुजः देय्‌या कार्यकारी प्रमुखतलिसें सहलह ब्याकादीगु खः। अबलय् राष्ट्रपति भण्डारीं बंगलादेशया प्रधानमन्त्री शेख हसिना वाजेद, भुटानया अन्तरिम सरकारया प्रमुख सल्लाहकार ग्योल्पो छिरिङ वाङचुक, भारतीय प्रधानमन्त्री नरेन्द्र मोदी, म्यानमारया राष्ट्रपति विन मिन्ट, श्रीलंकाया राष्ट्रपति मैत्रीपाला सिरिसेना व थाइल्याण्डया प्रधानमन्त्री प्रायुट व चायाहनाय् सामूहिक दिवा भोजया ग्वसाः ग्वयादीगु खः। थ्वयां न्ह्यः राष्ट्र प्रमुखतय्‌त राष्ट्रपतिया सल्लाहकार सुशील प्याकुरेल, राष्ट्रपति ज्याकुया सचिव विनोद केसी लगायतं लसकुस यानादीगु खः। बहुक्षेत्रीय प्राविधिक नाप आर्थिक ग्वाहालिया निंतिं बंगालया खाडीया कुतः बिमस्टेकया प्यक्वःगु शिखर सम्मेलन येँय् न्ह्याःगु दु। शिखर सम्मेलनया येँया होटल सोल्टी प्रधानमन्त्री केपी शर्मा ओलीं बिहिबाः उलेज्या यानादीगु खः। उलेज्या याये धुंकाः सम्मेलनयात प्रधानमन्त्री ओलीं सम्बोधन यानादीगु खः। सम्बोधनया झ्वलय् प्रधानमन्त्री ओलीं विश्वया कुल जनसंख्याया 22 प्रतिशत जनसंख्याया प्रतिनिधित्व याइगु बंगालया खाडी क्षेत्रया देय्‌तय्‌गु पाखें बिमस्टेकं थ्व क्षेत्रय् शान्तिपूर्ण, समृद्ध व दिगो विकास कायम याइगु प्रतिबद्धता याइ धासें बिमस्टेकया माध्यमं दक्षिण एसियां दक्षिण पूर्व एसियायात स्वाइ धयादिल। वय्‌कःया सम्बोधन लिपा दुजः देय्‌या राष्ट्र प्रमुख लिसें सरकार प्रमुखतय्‌सं सम्बोधन यानादीगु खः। सम्मेलनया झ्वलय् शुक्रबार नेपाल सरकारपाखें दुजः देय्‌या राष्ट्र प्रमुख लिसें सरकार प्रमुखयात रिट्रिट बीगु ज्याझ्वः दु। रिट्रिट सोल्टी होटलय् हे बीत तयारी जूगु दु। रिट्रिट लिपा बिमस्टेक सम्मेलनय् सहमति जुइगु समझदारी पत्ति ल्हाःचिं तयेगु ज्याझ्वः दु। ग्रिड इन्टरकनेक्सन सम्बन्धी समझदारी पत्ति ल्हाःचिं तयेगु सहमति सचिव व मन्त्री स्तरीय बैठकय् जुइ धुंकूगु दु। थ्व हे सहमतियात शिखर सम्मेलनं अनुमोदन याइगु परराष्ट्र मन्त्रालयं धाःगु दु। शुक्रबार शिखर सम्मेलनं काठमाडौं घोषणापत्र जारी यानाः क्वचाइ। समापन जुइ न्ह्यः प्रधानमन्त्री ओलीं बिमस्टेकया अध्यक्षता श्रीलंका राष्ट्रपति सिरिसेनायात लःल्हानादीगु ज्याझ्वः दु। प्रधानमन्त्री केपी शर्मा ओली व बंगलादेशया प्रधानमन्त्री शेख हसिना दथुइ द्विपक्षीय भेटवार्ता जूगु दु। प्रधानमन्त्री ओलीलिसें बिमस्टेकया प्यक्वःगु शिखर सम्मेलनय् ब्वति कायेत बिहिबाः सुथय् येँ थ्यंकः झाःम्ह हसिनालिसे द्विपक्षीय हितया बारे सहलह जूगु खः। प्रधानमन्त्री ओलीं आः वइगु दिनय् नेपाल व बंगलादेशया स्वापू अझ क्वातुना वनीगु विश्वास प्वंकादीगु खः। परराष्ट्र मन्त्रालयं नेपाल बंगलादेश स्वापूया थीथी विषयलय् विचार विमर्श जूगु न्ह्यथंगु दु। नापलायेगु झ्वलय् थवं थःया हित व च्यूताःया मंकाः विषय लिसें बिमस्टेक सम्मेलनया बारे नं सहलह जूगु खः। बिमस्टेकया प्यक्वःगु शिखर सम्मेलनय् ब्वति कायेत भारतीय प्रधानमन्त्री नरेन्द्र मोदी बिहिबाः सुथसिया 8 ता ई जुयाः 40 गु मिनेटय् येँ थ्यंकादीगु खः। मोदी विमानस्थलं तप्यंक हे सोल्टी होटल झाःगु खः। वय्कःयात त्रिभुवन अन्तर्राष्ट्रिय विमानस्थलया अति विशिष्ट कक्षय् उपप्रधानमन्त्री लिसें रक्षा मन्त्री ईश्वर पोखरेलं लसकुस यानादीगु खः। विशिष्ट पाहां मोदीयात नेपाली सेनाया छगू पुचलं सम्मान गारतं लसकुस याःगु खः। प्रधानमन्त्री मोदीयात शिष्टाचार महापाल दीपक अधिकारी, नेपालया निंतिं भारतीय राजदूत मनजित सिंह पुरी, न्हू दिल्लीया नेपाली दूतावासया प्रमुख भरत कुमार रेग्मी लसकुस यानादीगु खः। बिमस्टेकया प्यक्वःगु शिखर सम्मेलनय् ब्वति कायेत बंगलादेशया प्रधानमन्त्री शेख हसिना वाजेद बिहिबाः सुथसिया 9 इलय् त्रिभुवन अन्तर्राष्ट्रिय विमानस्थलय् थ्यंकः झाःगु खः। बंगलादेशया प्रधानमन्त्री हसिनायात उपप्रधानमन्त्री ईश्वर पोखरेलं लसकुस यानादीगु खः। हसिना बिमस्टेकया दुजः देय् मध्ये छम्ह जक मिसाम्ह राष्ट्रप्रमुख प्रतिनिधि खः। बंगलादेशया प्रधानमन्त्री हसिना थ्व स्वयां न्ह्यः निक्वः तक सार्क शिखर सम्मेलनय् ब्वति कायेत नेपाः झायादी धुंकूम्ह खः। नापं वय्कःया थ्व औपचारिक स्वक्वःगु नेपाः भ्रमण खः। थ्व स्वयां न्ह्यः सन् 2002 जनवरीं क्वचाःगु 11क्वःगु सार्क शिखर सम्मेलन व 2014 सालय् जूगु 18क्वःगु शिखर सम्मेलनय् ब्वति कायेत नेपाः झाःगु खः। बिमस्टेकया प्यक्वःगु शिखर सम्मेलनय् ब्वति कायेत थाइल्याण्डया प्रधानमन्त्री प्रयुत चान ओ चा बिहिबाः येँ झायादीगु खः। वय्कःयात त्रिभुवन अन्तर्राष्ट्रिय विमानस्थलया अति विशिष्ट कक्षय् उपप्रधानमन्त्री लिसें रक्षा मन्त्री ईश्वर पोखरेलं लसकुस यानादीगु खः। विशिष्ट पाहां चान ओ चायात नेपाली सेनाया छगू पुचलं सम्मान गारतं लसकुस याःगु खः। थाइल्याण्डया प्रधानमन्त्रीयात शिष्टाचार महापाल दीपक अधिकारी, नेपाःया निंतिं थाइल्याण्डया राजदूत भगवत तान्सकुल व थाइल्याण्डया निंतिं नेपाली राजदूत खगनाथ अधिकारीं लसकुस यानादीगु खः। कानून दय्केबलय् दलीय स्वार्थ सिबें च्वय् वयाः संविधानया भावनायात प्रतिबिम्बित याइगु सांसदतय्सं धाःगु दु। सिंहदरबारय् बिहिबाः च्वंगु राष्ट्रिय सभा अन्तर्गतया विधायन व्यवस्थापन समितिया बैठकय् इमिसं संघीय संविधानयात बिचाः यानाः कानून दय्केबलय् स्वार्थ सिबें च्वय् तयाः जनताया पीर मर्कायात प्रतिबिम्बित यायेगु धाःगु खः। समितिया सभापति निर्विरोध चयन जूगु सकारात्मक विषय जूगु धासें इमिसं संविधान जारी यायेत प्रमुख दल दथुइ जूगु सहमति, सहकार्य व एकता संविधान कार्यान्वयन यायेत नं एकताया सुखद सुरुवात जूगु टिप्पणी याःगु खः। राष्ट्रिय सभा अन्तर्गतया विषयगत सभापतितय्गु बुधबाः निर्विरोध चयन जूगु खः। विधायन व्यवस्थापन समिति परशुराम मेघी गुरुङ निर्विरोध निर्वाचित जुयादीगु खः। बैठकय् सांसद अनिता देवकोटां वइगु दिनय् संविधान कार्यान्वयन यायेत नं दलत दथुइ सहकार्य आवश्यक जूगु धयादिल। सांसद शेरबहादुर कुँवरं संविधान कार्यान्वयन यायेत आवश्यक जूगु मौलिक अधिकार लिसें सम्बन्धित विधेयकयात कयाः सहलह सुरु यायेत सुझाव बियादिल। समितिया सभापति परशुराम मेघी गुरुङं समितिया ज्या सहमति व एकताया लिधंसाय् वइगु दिनय् न्ह्याकेगु धयादिल। नेपाल मण्डल समाचारय् आः छकः दिपा, दिपा लिपा ज्वना वयेगु जुइ। डाक्टर गोविन्द केसीं तःगु मागय् नेपाल चिकित्सक संघया स्पष्ट धारणा मवःगु सांसदतय्गु धापू। विश्व कला परिषद एसिया प्रशान्त क्षेत्रया 37 क्वःगु अन्तर्राष्ट्रिय सम्मेलन येँय् सुरु। व राजकीय भ्रमणया झ्वलय् फ्रान्सया राष्ट्रपतिपाखें डेनमार्कया राजधानी कोपेनहेगनय् साइकल यात्रा। I am a woman, strong and free. I am a woman, I have achieved. I am a woman, courageous and bold. I have refined. I feel dauntless. I am divine. I am a woman of today. Celebrate the joy of womanhood with a new divine collection from Classic Diamond Jewellers. Nepal मण्डल समाचारय् हाकनं छकः लसकुस। आः ल्यं दनिगु पूवंक समाचार। सांसदतय्सं डाक्टर गोविन्द केसीं तःगु मागय् नेपाल चिकित्सक संघया स्पष्ट धारणा मवःगु धाःगु दु। राष्ट्रिय चिकित्सा शिक्षा विधेयक 2075य् सहलह यायेत सिंहदरबारय् बिहिबाः च्वंगु संघीय संसद प्रतिनिधि सभा अन्तर्गतया शिक्षा तथा स्वास्थ्य समितिया बैठकय् इमिसं गोविन्द केसीं न्ह्यःने तःगु मागय् संघया स्पष्ट बिचाः माग याःगु खः। इमिसं सरकार व डाक्टर केसी दथुया सहमतिया बुँदाय् नं संघया धापू तकं माग याःगु खः। चिकित्सा क्षेत्रय् सुधारया विषयलय् संघ मौन च्वंगु खनेदुगु व डाक्टर केसी अनसन च्वनीबलय् जक संघं विषयवस्तुयात ल्ह्वनीगु याःगु सांसदतय्गु द्वपं दु। बैठकय् नेकपाया सांसद योगेश भट्टराईं नेपाल चिकित्सक संघ व डाक्टर दथुया फरक व्यवहारं छुटे मजूगु धयादिल। उच्च स्तरीय चिकित्सा शिक्षा आयोग संघया खः कि डाक्टर केसीया खः धइगु विषयलय् अन्योल जूगु वय्कःया धापू दु। भट्टराईं प्रदेश सरकारपाखें चाय्केगु धाःगु मेडिकल कलेजया विषयलय् नं न्ह्यसः यानादीगु खः। सांसदतय्सं ल्ह्वंगु न्ह्यसःया लिसः बियाः चिकित्सक संघपाखें अध्यक्ष डाक्टर मुक्तिराम श्रेष्ठं मेडिकल क्षेत्रया सुधारय् ल्ह्वंगु मागय् थःपिनिगु समर्थन दुगु, तर राजनीतिक विषयलय् धाःसा थःपिनिगु छुं नं च्यूताः मदुगु धयादिल। वय्कलं संघं 10 दँ न्ह्यःनिसें ल्ह्वनाच्वंगु मागत हे आः डाक्टर केसीं ल्ह्वंगु दाबी यानादीगु खः। समितिया बैठकय् संघयापाखें नायः डाक्टर श्रेष्ठ, वरिष्ठ न्वकू डाक्टर धुनिराज पौडेल, महासचिव डाक्टर लोचन कार्की व सहकोषाध्यक्ष डाक्टर प्रकाश बुढाथोकी लगायत उपस्थित जुयादीगु खः। समितिया बैठक मेगु सुचं मवतलेया निंतिं स्थगित याःगु दु। कानून न्याय तथा संसदीय मामिला मन्त्री भानुभक्त ढकालं बेपत्ता छानबिनया निंतिं खनेदुगु कानूनी जटिलतायात सरकारं चीकेगु धयादीगु दु। विश्व बेपत्ता विरुद्ध दिवसया झ्वलय् बेपत्ता यानातःपिं व्यक्तितय्गु छानबिन आयोगं बिहिबाः यलय् ग्वसाः ग्वःगु ज्याझ्वलय् वय्कलं न्हू वा पुलांगु कानूनयात परिमार्जित यानाः बेपत्ता छानबिनया ज्या न्ह्यःने यंकेगु लकस दय्केगु धयादीगु खः। वय्कलं कानूनी जटिलता जूगु विषयलय् स्पष्ट खाका ज्वना वःसा मन्त्रालयं थुगु विषयलय् सहलह यायेत तयार जूगु उल्लेख यानादिल। वय्कलं बेपत्ता यानातःपिं व्यक्तितय्गु छानबिन आयोग गठन जुइगु ताः ई जूसां नं उल्लेख्य ज्या जूगु खने मदुगु धयादीगु खः। बेपत्ता छेँजःया पीडा थःम्हं महसुस यानागु धासें पीडायात म्हो यायेगु निंतिं थः गम्भीर जुयाः न्ह्याः वनेगु धयादिल। तपाईंहरूले यो बाटोमा अवरोध भएका पक्षहरू, कानुनहरू के के हुन्, जसलाई हटाएर यो व्यवस्था गर्दाखेरि चाहिँ यसलाई गति दिन हामी सक्छौँ, विश्वास जागृत गर्न हामी सक्छौँ। ठिकै छ नि त, एउटा आयोगले प्रस्ताव पठाओस्। ज्याझ्वलय् बेपत्ता जूगु परिवारं ताः ई तक थःथितिया बारे सरकारं छुं नं जानकारी मब्यूगु धासें पीडा व्यक्त याःगु खः। इमिसं थःपिन्त ध्यबाया लोभ स्वयाः नं थः मनूतय्गु सास वा लास क्यनेत इनाप याःगु खः। विस्तृत शान्ति सम्झौता जूगु 60 न्हु दुने दक्व बेपत्ता जूपिं मनूतय्गु अवस्था सार्वजनिक यायेगु प्रतिबद्धता क्यंगु राज्यं 8 दँ लिपा जक बेपत्ता व्यक्तितय्गु छानबिन यायेगु आयोग गठन याःगु खः। उगु आयोग दय्कूगु नं 3 दँत्या दये धुंकाः तकं बेपत्ता जूपिनिगु सत्य तथ्य सार्वजनिक जुइ फुगु मदुनि। आः तक बेपत्ता आयोगय् 3197गू उजुरी दर्ता जुयाच्वंगु दु। उपिं मध्ये 1219गू उजुरी छानबिनया अन्तिम प्रक्रिया दुगु आयोगया दाबी दु। ज्यान दिनुस् भनेर यो प्रतिज्ञा गरी गरी यत्रो वर्ष संस्था संस्थामा धेरै धाएँ। विश्व कला परिषद एसिया प्रशान्त क्षेत्रया 37 क्वःगु अन्तर्राष्ट्रिय सम्मेलन बिहिबाःनिसें येँय् सुरु जूगु दु। बिहिबाः येँय् जूगु सम्मेलनय् प्रदेश नम्बर 3 या मुख्यमन्त्री डोरमणि पौडेलं उलेज्या यानादीगु खः। सम्मेलनय् थीथी देय्‌या हस्तकलाया सामान नं मीत तयातःगु दुसा स्वदेशी व विदेशी यानाः निगू दर्जन हस्तकलाया सामानया स्टलत तयातःगु दु। भारत, चीन, कुवेत, बंगलादेश, काजाखस्तान, ओमन, प्यालेस्टाइन, इरान, मलेसिया, श्रीलंका, इन्डोनेसिया, थाइल्याण्ड लगायतया देय्‌तपाखें छगू दर्जनं मल्याक स्टलत तयातःगु दु। ज्याझ्वःया उलेज्या सत्रय् मुख्यमन्त्री पौडेलं नेपालय् निर्यातया सम्भावना जूगु छगू जक क्षेत्र हस्तकला जूगु धयादीगु खः। नेपाल हस्तकला महासंघं ग्वसाः ग्वःगु सम्मेलनया झ्वलय् यल महानगरपालिकायात सांस्कृतिक नगर घोषणा यायेगु ज्याझ्वः क्वःछिनातःगु दु। नेपाल भनेको सिङ्गो, सिङ्गो हेरिटेज कन्ट्री, सिङ्गो कल्चरल कन्ट्री भनेर हामीले बुझेका छौँ। तर हामीले देखाउँछौँ के त भन्दाखेरि हिजो राणा शासनभन्दा धेरै अगाडि लिच्छविकालीन, मल्लकालीन कलाकृतिलाई देखाएर हामीले सन्तुष्ट भइरहेका छौँ। सांस्कृतिक रूपं तःमिगु नेवाः बस्ती थिमिया नासः ननी त्वालं भैलः प्याखं पिकाःगु दु। वंगु भाद्र 12 गतेनिसें भैलः द्यःया ख्वाःपाः पुनाः थिमि नगरया थीथी थासय् परिक्रमा याःगु खःसा व सिबें न्ह्यः प्यन्हु तक ख्वाःपाः मपुसे आखलय् ल्हुइकूगु खः। थ्व हे झ्वलय् भाद्र 11 गते नागाचा प्याखं पिकाःगु खः। थुगुसी प्याखं तःजिगु न्यायेकेगुया निंतिं भैलः प्याखं व्यवस्थापन समितिं नीस्वनाः सुथां लाक न्यायेकूगु खः। थ्व प्याखं थुगु त्वालं 13 दँ लिपा पिकाःगु खः। प्याखनय् निम्ह भैलः, निम्ह दागिं व छम्ह ज्यापुगं यानाः मुक्कं न्याम्हय्‌सिनं प्याखं हुइगु खः। थुगु प्याखं तान्त्रिक विधि पुजा यानाः हुइकीगु याइसा प्याखं हुइपिन्सं धाःसा नीची यानाः हुइमाःगु खः। प्याखं 15 गते तक चछियंकं हुइगु खः। यल महानगरपालिकाया वडा ल्याः 28 या वडा ज्याकुथि खुइगु कुतः जूगु दु। बुधबाः चान्हय् हरिसिद्धिइ च्वंगु वडा ज्याकुया अंगः तछ्यानाः खुइगु कुतः याःगु खः। अन दुगु दराज चाय्केत तोडफोड याःगु व दराजय् दुने च्वंगु भ्वंतय् मि तयेत स्वःगु खनेदुगु प्रहरीं धाःगु दु। प्रहरीं मुचुल्का उठे यानाः अनुसन्धान जुयाच्वंगु धाःगु दु। आःतक थ्व सम्बन्धय् सुयातं नं ज्वंगु धाःसा मदुनि। नेपाल मण्डल समाचारय् दकलय् लिपा अन्तर्राष्ट्रिय समाचार। फ्रान्सया राष्ट्रपति इमानुएल म्याक्रोन व डेनमार्कया प्रधानमन्त्री लार्स लोसे रासमुसेनं डेनमार्कया राजधानी कोपेनहेगनय् घौछिति साइकल यात्रा यानादीगु दु। मंगलबार निन्हुया राजकीय भ्रमणया झ्वलय् डेनमार्क थ्यंकादीम्ह फ्रेन्च राष्ट्रपति म्याक्रोन व डेनिस प्रधानमन्त्री रासमुसेन लगायतया अधिकारीत साइकलय् च्वनाः कोपेनहेगन शहर चाःहिलादीगु खः। डेनमार्कया प्रधानमन्त्री रासमुसेन साइकल प्रेमी प्रधानमन्त्रीया रूपय् म्हस्यू। भेटया झ्वलय् फ्रेन्च राष्ट्रपतिं सन् 2020 व सन् 2021 या टुर डि फ्रान्सया सुरुवात कोपेनहेगनं जुइगु धयादीगु खः। विश्वया हे लोकप्रिय व दकलय् तःधंगु साइकल रेसया सुरुवात प्रायः फ्रान्स सिबें पिने जुइगु याः। नेपाल मण्डल समाचारय् हाकनं छकः मू मू समाचार। बिमस्टेकया प्यक्वःगु सम्मेलनय् ब्वति कायेत झाःपिं दुजः देय्‌या कार्यकारी प्रमुखतय्‌त राष्ट्रपति विद्यादेवी भण्डारीपाखें सामूहिक भेट। बिमस्टेकया माध्यमं दक्षिण एसियां दक्षिण पूर्व एसियायात स्वयेगु प्रधानमन्त्री केपी शर्मा ओलीया धापू। प्रधानमन्त्री ओली व बंगलादेशया प्रधानमन्त्री हसिना दथुइ द्विपक्षीय भेटवार्ता। डाक्टर गोविन्द केसीं तःगु मागय् नेपाल चिकित्सक संघया स्पष्ट धारणा मवःगु सांसदतय्‌गु धापू। विश्व कला परिषद एसिया प्रशान्त क्षेत्रया 37 क्वःगु अन्तर्राष्ट्रिय सम्मेलन येँय् सुरु। व राजकीय भ्रमणया झ्वलय् फ्रान्सया राष्ट्रपतिपाखें डेनमार्कया राजधानी कोपेनहेगनय् साइकल यात्रा। नेपाल मण्डल समाचार आःयात थुलि हे। नेपाल मण्डल टेलिभिजन स्वयाच्वनादिसँ। आःयात बाय्, सुभाय्। नेपाल मण्डल समाचार लिसे क्लासिक डायमन्ड ज्वेलर्स।